कइसे कथस तें ह? दू प्लेट समोसा खाइस, 40 रुपया, 100 रुपया दिस, 60 रुपया वापस, हिसाब बराबर। बाबू, ओमन पइसाच नइ दे हे। का? त पहिली काबर नइ बताए? उहीच ला तो तोला बतात रहेंव गा, अउ तें बतान नइ दे। ये टूरा मन भाग के कहाँ जाही? कभू न कभू तो भेंट परही। आवव टूरा हो, देख लुहूँ तुमन ला। अउ सुन, ये बात ला तोर दाई ल झिन बताबे, नहीं तो ओह फिर मोला कुछु नइ जाने कही। हव बाबू, नइ बताओं। ले अब चल, अउ ग्राहक नइ आय कस लागथे। चल घर चलबो, काली फेर इही जगह आके ठेला लगाबो। हव बाबू, अउ मोर बर नवा कपड़ा लेबे कि नहीं? अरे लुहूँ ना, मेला ला सिरा जान दे, धंधा ल थोड़ा चलन दे, तहाँ लुहूँ जी। हव बाबू। 430, 440, 450, 460, 470, 480। बाबू, आज 480 रुपया होय हे। आज जादा कमई होही देखबे, अभी तो सरी दिन बाँचे हे। ए दे बाबू, पइसा राख दे। हव, ला दे। आज कइसे कोई ग्राहक? बाबू, बाबू, वो दूनों टूरा फिर आवत हे, वो दे। कहाँ हे, देखा तो? वो दे, इही अंग आवत हे, देख ना। आवन दे, आवन दे, इकर मन के मजा ल आज बतात हों। तें अइसने रह, जइसे कुछु नइ होय हे। हाँ बाबू। आन दे, आन दे, रह। ये तीन कोनिया समोसा खाय बर, ये टूरी के जीव छुटय जी। मुटियारी टूरी गांव के होटल के मजा लुटय जी। बैसाखू भाई, काली तो ठग ठुगा के समोसा खा डरे रहेन, आज कइसे करबो? समोसा तो आज भी खाबो पार्टनर, कुछु न कुछु दिमाग लगाय लगही। कइसे खाबो बैसाखू भाई? मोला तो कुछु समझ नइ आवत हे। हाँ, चल, समोसा भी खाबो अउ पइसा भी दे नइ लागे। मोर तीर एक बहुत जबरदस्त आइडिया हे। बैसाखू भाई, मोला एक चीज समझ नइ आय, तोर तीर ये आइडिया आथे कहाँ से? महू ला पता नइ यार, कइसे आथे ते। कहीं से तो आत होही। अरे हव, ये सब आइडिया हा कमेंट करइया मन के कमेंट ला पढ़ पढ़ के आथे। तो फिर चल बैसाखू भाई, समोसा के आनंद लेथन। हव, चल। नोनी, वो टूरा मन आवत हे, संभल के रबे ना। मैं ह संभल के रहूं बाबू, तहूं संभल के रबे। का देना हे? तुंहर ठेला के समोसा एक नंबर रहिस हे, एक एक प्लेट अउ समोसा दे। पइसा धरे हे कि नहीं तेला पहिली पूछ। ग्राहक से उसने बात कइसे कहूं बाबू? काय सोचत हो जी, एक एक प्लेट समोसा दे ना। हाँ, देवत हन, देवत हन। ए ले। हमर ठेला के सब चीज एक नंबर बनथे। अच्छा, लेकिन हमन जब तक नइ खाबो, तब तक कइसे जानबो अच्छा बनथे करके? त एको दिन खा के देख लूहू। नहीं, नहीं, हमन आजे खाबो। तैं एक काम कर, समोसा कैंसिल कर दे अउ चाट बना दे। ले ठीक हे। बाबू गा, दू जगह चाट बना दे। हव, ले ठीक हे, बनात हों। ए ले धर। ए ले ले। ए ले ले। खुशबू तो एक नंबर हे, मजा आ जाही कस लगत हे खा के। हव भाई, महू ला जोरदार खुशबू आवत हे। पर बाबू हा सब चीज बढ़िया बनाथे। अच्छा, अउ काय काय बनथे इहाँ? पोहा भी बनथे, मसाला वाला। बैसाखू भाई, पेट में चूहा कूदत हे, पोहा ला दूसरा दिन खाबो, आज चाट ला खाथन। नहीं, नहीं, पहिली नइ बताते पोहा बनथे करके, पोहा मोर फेवरेट हरे। हैं? पोहा कब ले तोर फेवरेट हो गे? तें चाट ला कैंसिल कर, दू प्लेट पोहा बना दे। ए काय नाटक हे जी, खाना हे त एक ठन ला खाव ना, ये बना दे, वो बना दे। अरे, ये काय बात होइस? तुमन अइसने बात करथो जी ग्राहक से? ले ले, कैंसिल करत हन, कैंसिल करत हन। दे। ए ले, अउ दू प्लेट गरमा गरम पोहा बना दे। ले ठीक हे, बनात हन। बैसाखू, तोर दिमाग में काय चलत हे? मोला कुछु समझ में नइ आत हे। ये बता, कुछु खाय बर मिलही कि नहीं? अरे मिलही ना यार, चुपचाप रह। ए ले, गरमा गरम पोहा। बबलू, ले ना जी। ए ले। क्या खुशबू हे। कइसे बने हे? टेस्ट करके बताओ। टेस्ट करबो? हमन टेस्ट करे थोड़ी मांगे हन, हमन खाए बर मांगे हन। हाँ, त फिर खा के बताओ ना। हव, बिल्कुल, खा के बतात हन कइसे बने हे तेन ला। इहाँ मैं हा समोसा से लेकर के बॉयल अंडा तक बेचत हूँ, कछु में शिकायत नहीं है। हाँ? का होगे? अरे, इहाँ बॉयल अंडा मिलथे अउ तुमन अभी से छुपा के रखे हो। बॉयल अंडा तो मोर एकदम फेवरेट हे गा। पोहा भी खाए बर नी मिले कस लागत हे। एक काम कर, पोहा ला कैंसिल कर अउ दू प्लेट बॉयल अंडा दे। ए काय लगा? बाबू, दू प्लेट अंडा बना दे। बाबू, ले बना दे। ए ठेला में अतकाच बस बनथे ना, एकर बाद अउ कुछु नी बने। ठीक हे ना, अतका कन बनथे, लेकिन खाए बर तो अभी तक कुछु नी मिले हे। ले, ये ले, दे दे। ए ले ले, ए ले ले, गरमा गरम बॉयल अंडा। ला भाई। बाबू, इहाँ कुछु नी बने बोल दे। बैसाखू भाई, अब खावन कि नहीं? वाह, खा ना जी, खाए बर तो मंगाए हन। ओ, कथों गा मैं तो, मजा आ गे बैसाखू भैया। नम, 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 नम। नम, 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 नम। हाँ, कैसे बने अंडा? एक नंबर। हाँ, मजा आ गे खा के। हव, एक नंबर बने रहिसे। काली अउ आबो खाए बर। हव, बिल्कुल आहू। ले ठीक हे, त जात हन। हैं? हैं? अउ पैसा? कहाँ जाहू? अइसे कइसे जाहू? हैं? मैं कथों, कइसे जाहू? खाए हो तेकर। तैं चुप रह, बिल्कुल चुप रह नोनी। मोला बात करन दे टुरा मन से। अब बताओ, अब बताओ, बिना पैसा दे कइसे जाहू? काय के पैसा? काय के पैसा? अंडा खाए तेकर पैसा। ओ, अंडा ला तो हमन पोहा के बदला में खाए हन गा। पोहा के बदला में? त पोहा के पैसा निकाल। पोहा ला तो हमन चाट के बदला मंगाए हन ना। अरे, त चाट के पैसा निकाल। चाट ला तो हमन समोसा के बदला मंगाए रहेन। अरे, त समोसा के पैसा निकाल। समोसा ला तो हमन खाए नहीं हन, समोसा ला तो वापस कर दे हन। बाबू, ये मन तोला। अरे, ते चुप तो, मोला बात करन दे। हव, समोसा ला तो हमन खाए नहीं हन, वापस कर दे हन। ते खुद देखे हस, जब हमन खाए नहीं हन, तो काय के पैसा? हव, बात तो एमन सही कहाथे, समोसा ला तो एमन वापस कर दिसे, त पैसा काय के लेबो? त हमन जावन? हाँ, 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 ठीक है, जाओ। ठीक है, जात हन, काली फेर आबो। बाबू, ते मोला बोलन काबर नहीं दे? अरे, काय बोलन देते हो? सही तो कहाथे ओमन, समोसा ला खाएच नहीं है, वापस करिसे, त काय के पैसा लेबो? बाबू, समोसा ला वापस करिसे, लेकिन अंडा तो खाइसे, अंडा के पैसा कोन दिही? अरे कहाँ भागत हो? रुक जाओ। वीडियो देखइया जम्मो संगवारी मन ला बैसाखू अउ बबलू के राम राम। संगवारी हो, आज बारी हे कमेंट सेक्शन के। हव, अउ कमेंट सेक्शन में काय होथे, ये तो सब्बो झन जानतेच होहू। हव संगवारी हो, कमेंट सेक्शन में हमन ओ भाई अउ दीदी मन के नाम पढ़थन, जेमन हमन ला कमेंट में अपन नाम लिख के भेजथे। त पिछला वीडियो में कमेंट करइया हमर संगवारी मन हे रवि सोनकर 9042, हीरामन साहू, गेश कुमार 979 बलौदा बाजार से, सोनकर साहू पक्षी विहार गिधवा से, गौतम साहू मोंगरा से, सोनम पेंटर जरवे से, डकेश दूधनाथ साहू कोटियाडीह से, सुषमा यादव दीदी, बुकेश सिन्हा छुरा से, भावेश कुमार रायगढ़ से, रोहित कुमार भैया, द्वारका भैया, शिवा दिवाकर सैहा मालगी से, रोशन साहू, गजेंद्र ध्रुव, वागेंद्र पटेल, हेमंत धीवर, डोमन सतनामी, लक्की साहू, लिकेश ध्रुव, चिंगरौद महासमुंद से, संजय कुमार मरकाम, केशकाल बस्तर से, तामेश्वरी मिश्रा, खैरटकला से, अजय यादव, रायगढ़ से, युधिष्ठिर कंवर, कोरबा से, दुर्गेश मिश्रा, खैरटकला से, गीतू, रंजनी बंजारे, अर्जुनी अकलतरा से, नीलेश ग्वालवंशी। हव, अउ ए भैया मन हे सोनकर चिकन राजनांदगांव से, तम्मन साहू खोरपा से, जागेश्वर साहू आनंदगांव से, लक्ष्मी दबेली, कौशिक साहू रायपुर से, राजू सेन गिधवा से, संदीप दास, योगेश निषाद रायपुर से, हेमंत चंद्र रायगढ़ से, अउ हाँ, संतोष कुमार केवट छेछर से, तोषण कोरबा से, बी के धीवर जांजगीर से, भव्य कुमार गुरूर से, चंद्रलता साहू रायपुर से, गोलू साहू कोदवा से, सोनू यादव रिवाड़ी से, पूर्णिमा दुर्ग से अउ अर्जुन जांगड़े मंदिर हसौद से। त भैया दीदी हो, अगर आप मन ला हमर वीडियो अच्छा लगथे त लाइक करे करव, अपन दोस्त मन ला शेयर करे करव, अउ चैनल ला सब्सक्राइब भी कर दे करो भाई। त संगवारी हो, मिलथन ए वीडियो के अगले भाग में। तब तक के लिए बबलू अउ बैसाखू के राम राम।